तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के हमर शिखा स्टूडियो यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज के हमर व्लॉग है, आप मन ला राजिम के सुंदर राजिम लोचन भगवान के दर्शन कराए बर जात हन, तो आप मन बने रहो हमर यूट्यूब चैनल के साथ। तो संगवारी हो, अब हमन पहुंच चुके हन राजिम लोचन भगवान के दर्शन करे बर। राजिम लोचन मंदिर, आप मन ला राजिम लोचन मंदिर दिखाए बर जात हन। तो संगवारी हो, ये है राजिम के राजिम लोचन भगवान जी के मंदिर। आप मन ला मंदिर के अंदर के व्यू जाके दिखात हन। संगवारी हो, मंदिर के अंदर में हमन जब प्रवेश करेन, तब हमन ला पता चलिस कि मंदिर के अंदर में कैमरा या मोबाइल से फोटो खींचना मना है। तो संगवारी हो, हमन हा भगवान राजिम लोचन जी के आप मन ला दर्शन नहीं करा पाएन। संगवारी हो, आप मन ला ऐसी बाहर से मंदिर के दर्शन करात हन। संगवारी हो, राजिम लोचन भगवान के मंदिर के जस्ट बगल में संत शिरोमणि भक्तिन राजिम माता देवी के आप मन ला दर्शन करात हन। ये है माता जी। संगवारी हो, ये है संत शिरोमणि राजिम भक्तिन माता, आप मन ला दर्शन करात हन। संगवारी हो, माता जी के दर्शन करे के बाद हमन हा मंदिर के बाहर में जो दुकान वगैरह लगे हे, बाहर के भी आप मन ला व्यू दिखाए के प्रयास करत हन। संगवारी हो, मंदिर के बाहर में पूरा लाइन से दुकान लगे हवे। यहाँ आप मन ह नारियल और घर के लिए प्रसाद भी खरीद सकथो। आगे अउ हमन ह बढ़त हन, आप मन ला यहाँ लगे हुए दुकान ला दिखात हन संगवारी हो। आगे आप मन ला लइका मन के लिए खिलौना है, माला, फोटो वगैरह के भी दुकान मिल जही संगवारी हो। संगवारी हो, आगे आप मन ला फिर दुकान दिखात हन। यहाँ पे भगवान शिव जी के शिवलिंग भी आप मन ला यहाँ मिल जही संगवारी हो। संगवारी हो, आगे आप मन ला महानदी दिखात हन। यहाँ हर साल माघी पुन्नी में महाकुंभ मेला के आयोजन भी होथे। संगवारी हो, अभी नदी में पानी बहुत कम है। संगवारी हो, महानदी के अंदर महाकुलेश्वर जी के दर्शन करे के लिए लक्ष्मण झूला के भी निर्माण करत हे। अभी एमे काम जारी है संगवारी हो। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर राजिम लोचन मंदिर के दर्शन, आप मन ला हमर यूट्यूब चैनल के माध्यम से दिखाएन। संगवारी हो, आशा करत हन कि आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस होही। हमर वीडियो अगर आप मन ला पसंद आइस होही संगवारी हो, तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू। अउ आप मन के बीच अइसने बहुत सुंदर नया वीडियो के साथ अउ मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।